का मनोज का बा भाई? ठीक बा विष्णु भाई, बारा ढेर दिन पर आओ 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 आओ। ये भाई के तू कलहू मिलेगा ना पूछल? ना सब ठीक बा, काम पर बानी। काम पर बात उसे का यार, भाई से तो गाला मिला, 12 दिन बाद तारा से भेंट भइल भाई। और सब बताओ बढ़िया बा सब? सब ठीक है बा। तो है सब भाई? बाहर से अइला के बाद अब काम धंधा ना मिलता, गांव में घूम घूम के 100-200 मिल जाता, कर लेता नहीं। आखिर पापी पेट के सवाल बा, जीविका चलावे खातिर तो कुछ तो करही के पड़ी भाई। हाँ भाई ई तो बात सही बा, वही में ही महा पड़ रही आयल बटे लॉकडाउन में फैक्ट्रियों में नहीं खेलोग रखत, अब कुछ तो करही के पड़ी, जौने काम मिल जाला। और सब खैर छोड़ा हमार, तू अपन सुनाओ, घर परिवार सब कोई कैसन बा? घर परिवार सब ठीके बा। घर के हईल का हो गइल भाई? अरे यार बिहान राखी ह, हम भुलाइए गए, हमरा बाजार जाए के बा, सब सामान किने के बा। बहनिया खातिर का दीवे सोचतनी, सोचनी चलो घूमत घूमत तोरो से बाजार जाते हुए तनी भेंट कर लेम, हाल चाल ले लेम। आइल बानी तारा भेड़ी। क्या मनोज का भइल? का कही विष्णु भाई, जब परिवार के बात आई तो कहल तो आँख फोड़ आई। हम ऐसा ना भागा बानी, बचपन में माई के ममता ना मिलल भाई। जब चले के लूर भइल, चले लगनी तो बाबू के प्यार के नसीब ना भइल। काल देखो रक्षाबंधन के दिन बा, लगत अब कि साला बड़ कलाई अधूरा रह जी भाई, बहनों के प्यार ना मिल। रक्षाबंधन के दिन बा, हे भगवान, दोस्त तो भाई के हाथ गो गो बड़ी रक्षाबंधन से राखी से सब कोई के भरल रही। ऐसे मत कहो मनोज भाई, ऐसे मत कहो। तू आज बात बोल के हमारा दिल छोटा कर देला ना, तू हमरा के गैर बुझेला मनोज भाई। ऐसा बात नहीं कि हम तो अपने कर्म के दोष देते भाई ना बुझेला, आज हमरा दिल छोटा कर देला तू। चाहे हमार परिवार तार परिवार ना ना भाई, हो। तू खुशनसीब बारा की तारा सब कोई बता रहा, माई बिया भाई बा, भौजाई बा, बहन बिया, जौन की तार कल कलाई पर राखी बानी। रे हमार के बा बाबा। दुनिया में यार, के बा? हाँ तो हमार परिवार तोहरे पहलू, तू हमार भाई ना हो तू। सब बात मानता नहीं भाई, तब तू ऐसे हम काहे कितना बोल भागा रहा बानी। तू ऐसे काहे बोल रहा है भाई? तू हमारा घर बिहान चल, बहिन राखी बानी, तू भाई हवा हमार। का बिहान हमारा घर चल, तोहरो राखी बनाई। हमरो कलाई पर बन्हाई। हाँ तू हमारे घरे चलबो। ठीक बा भाई, चले हम। कल याद से चले एक बार मनोज भाई, हम चले। ऐसे बात मत कर याद से। तार भाई बा, ना ना कहीं तार माई बिया, ना सब कहे- कोई बा। कहियो ना मत बोलिए भाई, कहियो मत बोलिए, ना कहियो मत बोलिए भाई। ठीक बा, हम जाते नहीं। ठीक बा, काम बा। हम उनकर काम मुड़िया के हम कल टाइम पर चले। टाइम पे एकदम भैया, लेट मत करिए मनोज। मनोज याद रखिए भाई, बिहान तू नहीं हो तो हम राखी ना ना बना। ना ऐसा काहे कहत रहो मित्र, हम जरूर आए। एकदम आवेगा भाई। आज हम काम मुड़िया। ठीक है भाई। ठीक बा। अभी तक आयल ना, इतना टाइम हो गए, कब्बे बोल रही आवे के टाइम 2 बजे के दिल हूँ रही। अच्छा देखो तो नहीं आई, तबे राखी बनवाए भाई। किया बना लो भैया सावन आयो, जिया भैया लाखब रिस होना, जिया भैया लाखब। वे रुक जो, हमारा दोस्त आवता तब राखी बनवाए। बनवा लो, हई बेरा हो गेलो, कब बनवेबो? आवत तब हुआ होते बा, बनवाए में साथ ही बनवा ले। हम कह के आइल बनी हम कि तेरे एक राखी घोड़े से हम भूखे बनी, बताओ तार इंतजार करत रहनी। अब तू आ गए तो इतना हमरा खुशी बाटे, लेकिन तू कहत 2 मिनट रुक जो, आवत तब बनवाए, साथे बनवाए, कह के आइल बनी ओकरा से हम। तो ठीक बा, उ अइहन त हमरा के बुलइह। ठीक बा।
भाई भाई लगता है विष्णु भाई पूरा ना विष्णु भाई आओ आओ आज तो लेट हो गई लो आओ बैठो कितना देर लगा दिला है यार तू तारीफ काम में जुड़ा गई है एगो कब गाड़ी से खोले इंतजार गलो होत रहे सजाए तो तन लेट हो गई लो हाँ तो वो खिसियाले भी है बहनी या कहत के अच्छा, कोनो बात नहीं है। बैठो बैठो बैठा होती बैठो तू बनवा लो ना दीदी ओ दीदी इनकरे इंतजार करत रहल ए बेरे भूखे रख देला इनकर इंतजार करके अच्छा तारों का सबका कहना है 1000 में मेरी बहना है बरका चुकी मुंह पावो एक गिफ्ट लाइल बड़ नु हमरा ला लखा बरका चुकी अब 50 गो खवा आरु बाद में दिया ठीक बा निकलो बनावा हेकरा के राखी हम बनी है देखत में किस कैसन बाटे ढंग से कपड़ा पहले ई हमरा के का दिए कर औकादे का बा कपड़ा पहने के लूरे नहीं खे आ कैसन कैसन लोग के हमर घर में लेके चला गेल कहिए मत हमरा राखी बने खातिर एकरो कोई नहीं खेना माई बना बाप बना तो हम ही ठीका लेके चलल बनी ऐसे ऐसे लोग के मत लेके आइयो बहान दे जाए तो भाई कोनो बात नहीं के जाए तो अच्छा बंधन के दिन बा खुश रहो ठीक बा कोनो बात नहीं करे तो ना यार कैसे बोल ना जाए तो कोनो बात नहीं है अभी हम सही नहीं है बोल दला कोनो बात नहीं तू यार हमारा दोस्त है वो जिगरी दोस्त है और रुका हम अरे का बोल त्योहार के दिन में खला यार के चाहिए बात मानो कल हम आ गए नहीं कि ना हां 2 मिनट तू कहले ना हम आ गए नहीं हां तू 2 मिनट बैठा हम खाली आवत 2 मिनट बैठो काहे भगवान कौन गुनाह के इतना बड़ा सजा हमरा के देता रहो बचपन से तो माई बाबू के प्यार मिलबे ना कर बहन झोली में डलबे ना कइला मित्र एगो आंसू जगैले बा आज रक्षाबंधन खुशी के दिन बा हम सोचनी कि आजो कितना बरिस के बाद आज हमरा कलाई पर अरे हमरो कलाई शोभे वो तू हमरा से छीन लेला कौन गुनाह के सजा देता रहा काई सब गलती हो गई हमरा से हे भगवान इतना दुख देवे गए तो तू धरती पर भेजबे ना करता हमरा के अपने के साथ दे भगवान आजो के दिन काहे रे तो तनको ना बुझाला हैं बोल के आगले उल्टा सीधा तोरा ना बुझाला ओकर माई नहीं के बाप नहीं के बहिन नहीं के वो हमरे ला सब कुछ बा हम ओकरा ला सब कुछ बानी ते हमार बहिन नहीं ते बहाने से तो घट जेते छोटा हो जेते हैं मान ले कल हम हमार बहिन ना रही हम वैसे हमरा कोई बोलाई तो वैसे हमरा कही तो कैसे लागी हमरा तोरा ना बुझाला इधर राखी ना तू भाई तो ना हम ना ऐसा मत करो जोन तू कहबा उहे करे चलो तो राखी बानो कर चल का बोली यार कह रहो तेरा कुछ ना विष्णु भाई कुछ अरे यार हमरा तो तू रोत रह रोवा मत कुछ ना भाई रो अरे तू रो मत दीदी बहन भाई के राखी बहन भाई आलो हम ना जानत रहनी कि तर माई बाबू केहू नहीं खे ना भाई ऐसा मत बोला
हमारा औकात भी फिलहाल इतने बा, एकरा के रखो आ जवन कहबू तारा खातिर हम हमेशा खड़ा रहम। काहे कि अनाथ के तू लोग प्यार दुलार हई इतना उम्र में आज हई हमरा कलाई पर तू राखी बांध के हमरा पर जौन तू उपकार कइले बरू बहिन, हम जीवन भर तार रक्षा करेम भाई। तार हम बहुत एहसानमंद बानी कि तू भी हमरा जीवन में आज खुशी के क्षण तू दिले, एकरा खातिर हम जीवन भर तार उपकार ना भुलाएम। आज ई राखी के प्यार हमरो आज बुझाइल कि हाँ रक्षाबंधन के प्यार का होला। आज हमरा जीवन में पहली बार इतना खुशी तू लोग दिला, बहुत उपकार बनी बहन तहार भाई तहार, तार जीवन भर हम ना भुलाएम उपकार। ना भाई ऐसे मत कह भाई ऐसन ऐसे मत कह भाई ये एहसान जीवन भर हम तार लोग के ना भुलाएम। हे अनाथ के कलाई खुशिया से तू लोग भर दिला, एकर एहसान हम ना भुलाएम। तू अनाथ नहीं हम कहले में तोर भाई हो, तू कहियो अनाथ ना रहो। अरे बहन तू काहे रोए लगलू? आई देखो भैया, आई देखो, आई तू देखो। काहे रोत रू हो? जेकरे के इतना हम बुरा भला कहनी। अच्छा जाए दो सब बात के थी ना करे। अच्छा, के रो, मतलब बात रो, आज के दिन हंसा, तू हंसा। रोबू तहार दिन बा। हे अनाथ के जाए तो तो ना कहो। अनाथ मत कहो। अरे तू रो मत। अच्छा अरे तू रोआ तू मत। रो। हे अनाथ के खुशी दे के अब तारा खुश होके के चाहिए नत रो अरे नत रो। हटा ना तो हंस। 85 को देलो हो। ए देखो ना ए 500 रुपया देलो ना भैया हम। घस को मिलल नु घस को। हाँ जा घस को मिलल नु पार्टी मनाइयो 550 चलो भाई गइल। अब हम चल तनी, हाँ भाई काम बहुत ज्यादा बा। तो हाँ। गैरेज मालिक खिसिया लगे हैं। हाँ भाई। जाता नहीं हम। फिर आते रहिए अपने घर आते रहिए। आवा घूमत फिर तो हमने के पार्टी कइल जी। ठीक बा भाई ठीक बा भाई।